हाँ जी, चिंता करण की जरूरत ना है, हम तो तैयार हैं कती। वो शालू की माँ की बाट देखण लाग रहा था। वे मंदिर में जा रहे हैं धोक मारने। हाँ, जगह का तो बेरा सै, अर ना बेरा पाटे किसे तै बूझ लेंगे। हाँ, चिंता मतना करो, जल्दी आवांगे। ठीक सै। के मैं घणा टाइम नहीं लगा दिया तुमने? छोरे आले बाट देखण लाग रहे सैं, फोन पे फोन आण लाग रहे हैं उनके, इस शालू ने तैयार कर दे जल्दी सी। बस 2 मिनट का टाइम दो जी, इब तैयार हो ले शालू। और मेरा के, मैं तो तैयार ही हूँ। थोड़ा तगाजा कर ले, मैं गाड़ी आले धोरै हो के आऊँ सूं। तेरे बाबू को कितना तकाजा हो रहा है। लाडो, रो ना मेरे बेटे। पागल भी है क्या तू? रो क्यों कहने लग रही है? जो कुछ होया उसमें तेरी कोई गलती कोनी, और आज तने बहुत बढ़िया कदम उठाया। लेकिन मेरे लाडो, सारी दुनिया एक सी कोनी होवे। जब धृतराष्ट्र ने आंधे होण के बाद आंखां पट्टी बांध कर रहने वाली जीवन साथी मिल गई थी, तो तेरे खातर भगवान ने क्यों नहीं बनाया होगा कोई इसा? रो ना, सब ठीक हो जाएगा। हर चीज की टाइम घड़ी होया करे। आपां कितने हाथ पैर मार लिया, लेकिन टाइम तै पहले और किस्मत तै ज्यादा किसी ने नहीं मिला। शायद यो रिश्ता होना लिख्या ही ना था। इसी बात नहीं करया करते बेटी। हेलो माँ, के रहा? हो गया ना रिश्ता पक्का? मन्ने तो थारे ते पहला ही कही थी, शालू ने देख दिए, वे नाटे कोनी सकदे। वे ना नाटे, शालू नाट गई। के मतलब माँ? शालू तो उनके पसंद आ गई थी, लेकिन जब उन्हें नू बेरा पाट्या ना कि शालू बोल ना सकती, तो उनने अपने दहेज की डिमांड बढ़ा दी। नू बोले, 10 लाख की गाड़ी लेवांगे, 5 लाख रुपए नगद, 20 तोले सोना और अपने अड्डे आला प्लाट। अच्छा ही माँ। बस फिर शालू बिचर गई उड़े। नू बोली, तमने मेरी जरूरत कोनी, तमने धन की जरूरत है। एक बार शालू तै फोन दिए माँ। बेबे। शालू, बेबे तने कति सही करया, जो उन तै मुंह पे नाट दी। इसे दहेज के लालचियां तै इब्बे पीछा छूट गया, बढ़िया हो गया। जो इब्बे इतना दहेज मांगे हैं, के भरोसा सै, ब्याह पाछे और मुंह पाड़ देंगे ये तो। बढ़िया करे बेबे तने, चिंता ना करे, और बतेरे रिश्ते आ जाएंगे। ठीक सै, तू इब रोइए ना, कदे टेंशन लेवे घणी। ना, मैं समझा दूंगी इसने। अर तेरे तै बात करके तो या और भी राजी होगी। ठीक सै तो माँ। ठीक सै बेटी। मेरी बहादुर बेटी है तू। हे भोले बाबा, जो छोरी सात सोमवार आपके ऊपर सच्चे मन से जल चढ़ावे ने, तो आप उसने मन चाह्या जीवन साथी देवो। मन्ने तो इतने साल हो गए जल चढ़ाते, आज तक ना आपने मेरा जल दिख्या और ना मेरे आंसू दिखे। आज मन्ने छोरा आले देखण आण लाग रहे हैं। मेरी आप तै यह प्रार्थना है कि मैं उनके पसंद आ जाऊं। मेरा गूंगापन मेरे ब्याह में रुकावट नहीं बनना चाहिए। मेरा ब्याह करवा के मेरा बोझ मेरे माँ बाप के सिर तै तार दो भोलेनाथ। लाडो, भोलेनाथ तो त्रिनेत्रधारी है ना, उन्नै तेरा जळ भी दिखै है अर तेरे आंसू, सब ठीक हो जाएगा। हाँ, कोई ना कोई तेरे खातर जरूर बनाया होगा जो तेरा हाथ पकड़ेगा और तू जिसी है तन्नै उसे तरियां स्वीकार भी करेगा। ले बाबू, करवा आया हूँ खेत आला काम पूरा। के हो गया, रोण क्यां तै लाग रही है? बुआ, तो कोई बताओगा के बात होई है? बोलेगा कोई? मैं बताऊं भाई, कोई सा ना बोले। तेरी माँ का हो रहा भाई दिमाग खराब है। आज एक बामण बुला राख्या था इसने, अर पतरा दिखाया सै। बामण नू कह सै भाई, थारे घर की वंश बेल तो चालेगी, फेर इस बहू तै नहीं। तेरी कुंडली में दो ब्याह सै, दूसरी बहू तै चालेगी वंश बेल। तेरी माँ। गलत कहूँ हूँ मैं, हैं? कह ली तू सही भी, के कह सै? अरे बामण झूठ बोलेगा के? ये कागज के टुकड़े सै, किसे बल पर देना चाहिए। मेरे तो पहले जच्चै थी, भूंड भी कोना जाम सकती। इतने साल हो गए ब्याह नै, जब इब तक किमे ना होया तो इब के होगा? अरे कहती क्यों ना तू? सही कह भाई, कोनी हो, ब्याह तो करना ही पड़ेगा दूसरा। हाँ, तू भी इसके गैल लाग ले, दोनों नणद भावज एक सी होगी। तो गलत ना कहती या, समझ गया? हमने बेरा सै लुगाइयां की जात ना लुगाइयां जाणे। हाँ, थम ठीक कहो सो, और के कोई कह सै? ए, बामण में कसूर काढ है यो। नाश करण लाग रही सो, ये भी तो किसे की बेटी होगी। हाँ तो? तो? के करां फेर? धोक मारां इसकी? हो जाएंगे, करम में होंगे तुम्हारे। और जो दूसरी ब्याह ले, उसका ना हो, फिर के करेगी? तन्ने के बेरा ना होंगे। फिर तन्ने के बेरा इसका ना हो? ग्रह भी कोई चीज होती है। ग्रह भी तेरे, नक्षत्र भी। अरे इन नक्षत्र ने तेरे दुनिया की हद कर कदर है की। देख ले फिर, तेरे भाई की बात देख ले तू एक बार, हैं? इसने कितना ए कह लो, सुलटा कहो और यो उल्टा पड़न लाग रहा, फिर तम न्यू कहो कि भाभी घणी बोल रहा है। मधु, अरे छत पे एकली के देखण लाग रही? इस आसमान का खालीपन देखूं। जो तू ये आसमान का खालीपन देखण लाग रही है ना, सांझ होंदे यो चांद सितारा तै भर जाएगा। यो तो चांद सितारा तै भर जाएगा, पर जो मेरी या सूनी गोद है, या थोड़ी भरेगी। अर माँ के गलत कह है, इतने साल हो गए अपने ब्याह ने, इब तक बालक ना होए, अर आगे भी के उम्मीद है इस आंगन में बालक की किलकारी गूंजेगी? तेरी या कोयल बरगी मीठी आवाज किसे बालक की किलकारी तै कम है के? अब तू टेंशन ना ले, परमात्मा सब ठीक करेगा। एक पति अपनी पत्नी ने समझाण खातर और कर भी के सकै है? आजा। माँ, एक बार कुहा ले, चाहे 100 बार कुहा ले, मैं ना करवाऊं दूसरा ब्याह। यो तो कराना पड़ेगा, चाहे ऐ कर और चाहे प्या कर। तेरा दिमाग किधर है बावली? क्यों बालकां आली जिद्दी पकड़े बैठी सै तू? जरूरी सै क्यों इनकी जिंदगी खराब करण लाग? सोच समझ ले किमे। ओ भाई, भाभी ठीक कहवै सै, ब्याह तो कराना ही पड़ेगा। Our new फिर वंश बेल कूकर चालेगी अपनी? तू भी इसके गेले मिल ली, हैं? अरे किमे सोच ले, के उम्र होई है बे, हो जाएंगे। अच्छा, अरे 5 साल में तो आम कै भी फल आ जा, या तो इमली है इमली, 30 साल हो जाएंगे जब भी आस लाओ, फल ना आवे। अरे तो तेरे कान्नी भी देख ले, तेरे भी सातवां साल में होए थे। हाँ तो? फिर? सातवां साल होए थे तो के बात होगी? नहीं भाई, बूढ़े हो गए के? बात सुन, घणी भै भै करण की जरूरत ना है। मन्ने जो फैसला ले लिया, वो ले लिया। रोवेगी माथा में हाथ मार के एक दिन, अक मन्ने के कर दिया यो, सोच समझ ले भी। रो लूंगी, इस रोने तै तो वो रोना बढ़िया है। ब्याह होगा तो होगा। किसे की जिद्दी लगाण तै अर ये फफंडे खिंडाण तै मैं दुबारी ब्याह ना करूं बाबू। अरे एक बात और, जब मैं इस गेली खुश हूं तो दिक्कत के है तमने? मन्ने दिक्कत सै, मन्ने दिक्कत सै भाई, मैं भी खिलाणा चाहूँ अपणे पोता पोती नै, स्याही घालणा चाहूँ उनकै, टिक्के लाणा चाहूँ हूँ कान पाछै, गाल में लेके बैठणा चाहूँ हूँ। लुगाई मेरे तै न्यू बूझै, आए तेरा पोता ठीक सै, न्यू चाहूँ हूँ। बता के गलत चाहूँ मेरे? सही कह भाभी, न्यूए चाहवांगे हम तो। अर मेरे ये अरमान उस दिन पूरे होंगे जिस दिन दूसरा ब्याह करवा लेगा। माँ, मैं दूसरा ब्याह ना कराऊं तो ना कराऊं, यो मेरा आखिरी फैसला है। तब मेरा फैसला भी सुण ले। आज के बाद रोटी खाणा अर पाणी पीणा मेरा सब बंद है। यो उस दिन होगा जिस दिन तू दूसरा ब्याह करवा लेगा, समझ गया? ठीक करया भाभी तन्नै यो काम, मैं तेरे गैली मैं भी भूखी रहूंगी, ना पाणी पीऊं और ना रोटी खाऊं, ठीक है? गदर मचा रख्या है, समझ में बात ना आती छोरे कै। इसनै कितना कह ल्यो, अरे मैं तेरी भलाई खातर कहूँ हूँ, इमें बुराई के है रे? अर समझाणा तो इसनै चाहिए, पर ना। माँ। बोल। सवेर तै सांझ हो ली, तन्नै किमे भी ना खाया है। आजा, रोटी बणा दी मन्नै, रोटी खा ले तू। के बात है, तेरै हिंदी समझ में नहीं आती? उड़ै मैं अंग्रेजी में बोल कै आई थी, नहीं खाणी तो नहीं खाणी। माँ। वो जिद्दी है ना, तो मैं उसकी माँ हूँ। माँ, क्यां तै हठ कर रही है? खामखा तेरी तबीयत खराब हो जाएगी अर तेरै किमे हो गया तो फिर किमे कोनी रहेगा म्हारे धोरै। आजा, रोटी खा ले, तेरी मनपसंद सब्जी बणा राखी मन्नै। मन्नै ना खाणी ना, ना खाणी का मतलब ना खाणी होया करै। कितने हाड़े खा ले, मैं भी असली जिद्दी हूँ। जा सकै है इब। आई है रोटी खवाण आली। अरे रोटी खवाण आली होती तो तू मान्या ना जाए, अपणे लोग नै मनाए ना लेवै। लुगाई के ना कर सकती अपणे लोग ताईं, या एक छोटा सा काम ना कर सकती। आप तो किमे देणा ए ना, या नाश चाहवै है घर का। माँ, क्यों जिद्दी लगाई बैठी है? ले पाणी पी ले। ये तेरा लाडला बेटा आया है तेरे धोरै, तेरी पूछण खातर। पी ले ना माँ, क्यों जिद्दी लगाई? माँ, माँ, बाबू, खड़ी हो ना माँ, माँ। अंकल जी। हाँ भाई। लाग्गै है ना, कई दिन तै कुछ खाया नहीं है। हाँ, खाए थे, 2-3 दिन हो गए। कमजोरी आ रही है, इसका ध्यान रखो, गोली दवाई दे दूंगा अपने। हो तो जाएगी ठीक? हाँ, हो जाएगी, इसका थोड़ा ध्यान रखियो, खुआइयो पियो इसने। कोडाण कोडाण देणी है? 1 मिनट, बता दूंगा। ये लो, एक एक गोली दियो, सुबह शाम दे दियो, तीन टाइम एक एक ढक्कन ये पिला दियो, ठीक है? हाँ, और इन्हें ना बस की सुबह, और खाण पीण का थोड़ा ध्यान रखियो। ठीक सै डॉक्टर साहब, जिस ढाल कहो दे देंगे। ठीक है। जा बेटा, छोड़ दे डॉक्टर साहब। सुण भागवान, घणे दिन हो गए तेरे चिलत्तर देखते देखते। खड़ी हो रही है, दवाई ले ले। मैं कोनी लेती गोली। ले बेटा, पाणी दे, या तो नुए करे जाएगी। ले छोरा, नू ना दे, पकड़ इसके पां, हाँ, ले गोली। खड़ी हो माँ, गोली ले, इन्ने ले ले गोली। कोनी लेणी मन्ने गोली। मरणा ए उठ रख्या है के? मन्ने पहले भी कह दी थी, इब भी कहूँ, इस घर में कोई मेरी बात नहीं मानेगा। मन्ने कुछ कोन्या खाणा, कुछ कोन्या पीणा। क्यों ढोंग करके दिखा रही मेरे ससुरा आली रांड? ये तिड़िया सा लत्तर नुए तो दिखावे सै। अरे बस, बस आए घर नै उजाड़न लाग रही। मर जाएगी, ठा के फूक्या, कर लो अपना काम। मधु, के कहण लाग रही है तू? यू पागल हो रही के? मैं सही कहूँ हूँ। अर बाबू, इसमें गलत भी के है? माँ की जिद तुड़वाण खातर अपणे धोरै बस यो एक ही रास्ता है। अगर माँ इनका दूसरा ब्याह करवाणा चाहवै है, घर की वंश बेल आगे चलाण खातर, तो मेरी भाण गैल ब्याह करण में के दिक्कत है? अर बाबू, दूसरी कोई सौतन बण कै आवैगी मेरी, के बेरा मेरे गैल किसा व्यवहार करेगी? और अगर जो मेरी भाण आवैगी ना, तो मैं आप तै हाथ जोड़ के एक विनती करूँ हूँ और वादा करूँ हूँ, मेरी भाण अर मैं मिलकर रहवांगे, कदे भी थारे तै शिकायत का कोई मौका ना देवां। अर बाबू, थमनै तो बेरा ए है, मेरी शालू बेबे गूंगी है, वा बोल ना सकती, अर इस कारण उसका भी घर बस जाएगा अर थमनै वंश मिल जाएगा। और के चाहिए है बाबू? ठीक है भाई बहू, तेरी माँ का तन्नै बेरा है, वा कितनी जिद्दी है, अर इस काम खातर वा के बेरा के तै के कर जाएगी। ठीक सै बाबू। मधु, तेरी खुशी खातर मैं कुछ भी कर सकूं, और जब तेरी और सारे की या इच्छा है ना, तो ठीक सै, मैं करा लूंगा दूसरा ब्याह। ले माँ, पी ले पाणी, इब तो खुश होगी ना तू। पर मेरे मन में एक शक सै। किसा शक माँ? जब मधु के घर के नाट गए तो और? उसकी चिंता थम ना करो माँ, उन तै मैं अपने आप बात कर लूंगी, मना लूंगी मैं उननै। और जब फिर भी ना माने तो और? अरे तो या बहू कहण तो लाग री, इब कती तेरे पर स्टम्प मार के देखे कागज पे। जै नहीं माने ना, तो फिर जित थारा जी करे, उड़ै ब्याह कर लियो अपने बेटे का, मन्नै कोई एतराज कोनी। हाँ माँ, ठीक है तू। के ठीक सै मधु? एक जगह और जिक्रा चलाया था, उड़ै तै भी टाल होगी। मेरे तो समझ में नहीं आण लाग री, मेरी बेटिया के लिख दिया के राम जी ने सारा दुख। छोरी है, इसका रिश्ता नहीं होण लाग रहा। तू है, तेरा घर उजड़न की कगार पर खड़ा है। मेरे तो कुछ समझ में नहीं आ रही। ये मन्नै तो किते नींदां में भी किसे का दिल नहीं दुखाया, मेरी बेटिया के लिए ऐसा क्यों होण लाग रहा है? मेरे कुछ समझ नहीं आ रही मधु, मैं के करूं, कौन सा देवता नै मनाऊं, कित पीर फकीर पे जाके जोत लाऊं? ठीक सै माँ, तू चिंता ना करे, सब किमे ठीक हो जाएगा। किस धोरै फोन मिला रही थी? मधु धोरै ना? तेरे तै कितनी बार कह रखी है, वा छोरी पहले परेशान रह है, उसनै फोन कर करके परेशान मत करया कर। इब माँ बेटी अपने दुख सुख की भी ना बतलावां के? अरे दुख सुख की बतला ल्यो, पर अपने घर में जो हालात चाल रहे हैं, वे क्यां तै बतावै? उसनै पहले ही घणा दुख सै, तेरी सुण सुण के और दुखी हो जाएगी। सोच्या कर किमे। अर जब भगवान ने शालू के नसीब में कोई छोरा लिख रख्या सै, वो मिलेगा, उसने कोई ना रोक सकता। तू तो खामखा ही चिंता कर रही बावली। कद आओगा वो दिन? आ जाएगा, वो भगवान पे भरोसा रख। अर आगे तै फोन ना करिए, अर करे ना तो घर की मत बताइए, राजी खुशी बतलाया कर, मैं के नाटू सूं? आजा। मेरे तो कुछ समझ में नहीं आ रही। एक घर में दो दो छोरी तो सुनी थी, पर एक के छोरे के दोनों छोरी, मन्ने तो ये बात ठीक कोनी लागदी जी। माँ, तू चिंता ना करे, ब्याह पीछे म्हारे दोनों बाहणां के बीच में प्यार कम कोनी होवे। अर या बात मैं अपने दिल पर पत्थर रख के ना कहंदी। कोई और छोरी मेरी सौतन बन के आवैगी और के बेरा मन्ने किस ढाल रखेगी, के बेरा मेरा जीणा हराम कर दे, फिर तू के करेगी? माँ, तेरी एक हाथ है, म्हारा दोनों बाहणां का घर बस जाएगा। के सोचा भागवान, मधु ठीक कहण लाग रही सै। अर एक बात और बताऊं, देख्या भाळा परिवार सै, अर गुल्लू जिसा छोरा किस्मत आळा नै मिल्या करै। ऊं भी भागवान, गाम आळे मजाक उड़ावैं सैं, पर छोरी गूंगी है, इसका रिश्ता होवै ना होवै, तो हमनै ही सोचनी पड़ेगी। लोगां की जुबान बंद करण का यो ही तरीका सै, बाकी तेरी मर्जी सै। इब बाळकां की खुशी खातर कुछ ना कुछ तो करणा पड़ेगा। सोचण के लाग रही सै, हाँ भर ले। मैं तो हाँ भर दूं, पर एक बार शालू तै ही पूछ लो कि वा के चाहवै। कड़ै है शालू, कड़ै है माँ शालू? कित है बाबू, कित जा रही है? शालू, शालू ए। शालू, तेरे तै बिना पूछे मेरे पति के गैल तेरा ब्याह करण का फैसला लिया मन्नै। तू राजी कोनी के? बचपन तै लेकर आज तक तन्नै मेरी जिंदगी का हर छोटा बड़ा फैसला लिया है। के अच्छा, के बुरा, तन्नै मेरे तै ज्यादा बेरा है, मेरे खातर के अच्छा है। बचपन में मेरे माँ बाप मन्नै मंदिर में छोड़ के चले गए थे, जब तन्नै मेरा हाथ पकड़ के मेरे तै जीवन दिया था। मन्नै ना पहले ऐतराज था अर ना ही ऐतराज। कितना अजीब संजोग है ना, जीजा साली का रिश्ता पति पत्नी का रिश्ता में बदल गया। बाकी तू इस रिश्ते तै खुश तो है ना शालू? बस मैं तो यही पूछना चाहूँ था। बाकी हर चूड़ी की खनक का मतलब मधु ने मेरे तै समझा दिया। बस मैं तो नू चाहूँ, थारे दोनों भाणा का प्यार नू ए बण्या रहो, और मन्नै कुछ ना चाहिए। ऊं तो स्याणी बाळकां की ए माया हो सै। बाळकां बिना देख घर कती सूना सूना हो रहा सै। ना तो दोनों छोरी आड़ै आंगण में खेलती, मुस्कुराती, जी लागे रहा करता। अरे तो के मुकाम में कोन्या। मधु और के घर में हो रही होगी गहमा गहमी तो। एक बात बताओ, आपने के लागे, आपां ने ठीक करया है? यो तेरे मेरे हाथ में थोड़ी सै। यो तो भगवान ने ऊपर तै लिख के भेज रख्या सै छोरी की किस्मत में, अक उसने उड़ै जाणा था। अर बाकी तू चिंता क्यों करण लाग रही सै? अपणी छोरी ठीक सै उड़ै, दोनों भाण राजी राजी रहवैंगी। अर सासू तो बेशक तेज स्वभाव की सै उनकी, पर सुसरा कितना नरम सै, घर नै बांध के वो ही चाल रहा सै। तो खामखा की चिंता कर रही है। कदे दुनिया नू तो नहीं कहूगी कि हमने अपनी सगी बेटी का घर बसाए राखण खातर अपनी मुंह बोली बेटी की बलि चढ़ा दी? दुनिया तो बेरा ना के के कहेगी, सबकी सुनेगी के, बावली हो जाएगी सुन सुन के। कल शालू के मन में बात आ गई तो? ना, अपनी छोरी में इसे संस्कार थोड़ी सै। बेरा नहीं, मेरा जी भी घबराण लग रहा है। तू माँ सै ना, ज्यादा तन्नै इसा लागे है। माँ की ममता चीज इसी हो है। माँ खातर तो सारे बाळक बराबर हो, पर जब बाहण सुहाग के बीच में उसकी हकदार बन जाए, तो बाहण बाहण का प्यार उसा नहीं रहता। मन्ने तो एक घर में ब्याही हुई दो छोरियां की लड़ाई होती देखी है, अगर वे दुरानी जिठानी बन के भी रही है। पर हमने तो के तो अपना मन तो हमने समझाना ही पड़ेगा। अर तेरे याद सै, बचपन में मधु अर शालू जब गुड्डा गुड़िया खेल खेल्या करते, शालू की गुड़िया तै कोई भी ब्याह ना करया करता, कोई गुड्डा दिया ही ना करता। फिर मधु के करया करती, याद है ना? अपना गुड्डा दे दिया करती, अर नू कहा करती, "इस गुड्डे गैल तेरी गुड़िया की शादी करूंगी, दोनों भाण कट्ठी रहवांगी।" अर देख, भगवान ने शायद इनकी किस्मत में यो लिख रखा था, दोनों भाण एक आदमी धोरै जावेंगी, एक आदमी गैल ब्याह करेंगी। Our new बता, भगवान के आगे के किसे की चाली सै? इसने भगवान की मर्जी समझ के स्वीकार कर ले। आप सही कहो जी, जो कुछ होया है, जो कुछ होण लाग रहा है, वो भगवान की मर्जी है। जब पहली बार शालू अपने घर में आई थी, आपको याद है किस तरह आई थी? मधु उसने मंदिर की पैड़ियां में तै हाथ पकड़ के लेके आई थी। उस दिन हाथ पकड़ के उसने शालू तै पीहर दिया था, अर आज उसने हाथ पकड़ के शालू तै सासरा दिया। बस मैं भगवान कै आगै ये आस करूँ, या आस लगाऊँ कि वा उसकी गोद भर दे अर वा उसकी जुबान बट जा। मेरे दोनों लाडो हमेशा खुश रहो, हमेशा खुश रहो। खुश रहूंगी। हमने के किसे का बुरा थोड़ी करया आज ताईं, जो भगवान म्हारे गैल बुरा करेगा। आपका फोन किधर है? मेरा एक बार दोनों हाथ बात करण का जी करे। भीतर धरया, कर ले बात। मैं ले आई। अरे सुन, रोइए ना। ना, देखो, इब ना रोती। वा चाह होगी कि बीरबल की खिचड़ी होगी। आए ले दे। के बात है? के बात होगी? भाई, डॉक्टर ने बुला ले। के हो गया? ए, डॉक्टर की जरूरत ना सै। दादा बणन आळा सै तू। मेरी छोटी बहू माँ बणन आळी सै अर मैं दादी बणन आळी सूं। तू भी बुआ दादी होगी। अरे बात सुण, कढ़ाई चढ़ावांगे, सबका न्यूंदा देणा है, कोई नहीं छोड़ना। अर छोरे के इसी बढ़िया बढ़िया लत्ते ल्यावांगे, पालणे, झूले, और वो भी ल्याऊंगी, वो साइकिल, मोटरसाइकिल। अच्छा, लिए ये भीतर चल, ले चल इन्हें भीतर। अर मेरी बात सुण, आज पाछै काम का हाथ नहीं लगाण देगी, कत्ती बेड पर आराम करेगी, काम करण आळी है ना या, आप कर लेगी, चिंता ना करे तू। चल। लिया इन्हें भीतर ले। चल। आजा। तावली आजा। मधु, इतने खुशी का माहौल में तेरी आंख्यां में आंसू? ये आंसू खुशी अर गम दोनों के हैं। खुशी इस बात की है अक शालू माँ बणन आळी है, अर गम इस बात का है, मैं अपणी कोख तै इस घर का वंश ना दे सकी। मेरा माँ बणन का सपना अधूरा रह गया। आजा। उरै आजा। शालू, आज मैं बहुत खुश हूँ तेरे खातर। तू माँ बणेगी। पर हाँ, एक बात याद राखिए, इस बच्चे नै जन्म बेशक तू देगी, लेकिन माँ मैं बणूंगी इसकी। हाँ, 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 हाँ। देखिए आपने, शालू के कहण लाग रही है, जन्म बेशक या देगी, लेकिन माँ मैं बणूंगी। या देवकी माँ अर मैं यशोदा माँ। बस, इब तो खुश होगी तू। मेरी बात सुण, तन्नै इसका अर इसके बाळक का ध्यान राखणा है। इसका बाळक नहीं, मेरे बाळक का। अर आप चिंता ना करो, इसका ध्यान मैं खुद तै भी बढ़कर राखूंगी। 24 घंटे मेरी नजर इसे पर रहेंगी। या के करे है, के खावे है, के पीवे है, भड़क ना ल्यो आप। बस मैं तो यो ही चाहूँ, थारा दोनों भाणा का प्यार नुए बण्या रहो। किसने बंद कर दिया ये? मैं भीतर हूँ। माँ! शालू! गेट खोल दे, मैं भी चालूंगी थारी गैल कढ़ाई पे। खोल दो। माँ! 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 माँ, गेट खोल दे। माँ, मधु, किसने कर दी तू भीतर बंद? तू चिंता ना कर, चल मेरे घर।